मैं अजय प्रसाद वर्मा उर्फ भगलुआ कवि, हास व्यंग से ओट-पोट कविताएं आपके सामने मैं प्रस्तुत करता हूं। एक कविता मैं आप लोग के सामने प्रस्तुत करता हूं जिसका शीर्षक है भागी न कोई पाप के। एक बार महर्षि ऋषि कहीं जा रहे थे, अचानक रास्ते में रत्नाकर डाकू मिलता है और महर्षि नारद को छेक लेता है। महर्षि नारद जब से बातचीत होती है, उस बात को मैं चार पंक्तियों में निवेदन करना चाहता हूँ। और दोनों में जो वार्तालाप हुई वो चार पंक्तियों में सुने। काहे लगी करी था तू इतना हलाल हो, महर्षि नारद जी बोलते हैं डाकू रत्नाकर को। काहे ला तू करे था इतना हलाल हो, रही जई तो सब रखल यही तो हर माल हो। काहे ला बटोरी था इतना तू पाप के, काहे ला बटोरी था इतना तू पाप के, कोई न ले तो हिस्सा तोहर ही पाप के। भाई भौजाई चाहे रहे कोई आपके, भाई भौजाई चाहे रहे कोई आपके, जाके पहले पूछा बाबू अपन तुहू बाप के, करम में लिखाई थो नाम तोर चंडाल हो, काहे ला तू करी था इतना हलाल हो। इतना सुनने के बाद रत्नाकर डाकू अकबका जाता है और उसके अंदर क्या प्रक्रिया होता है वो चार लाइन में आपसे निवेदन करता हूँ। महर्षि के बात सुन के रत्नाकर अकबका गेल, महर्षि के बात सुन के रत्नाकर अकबका गेल, थोड़ा देर के लिए ओकर बुधिए हेरा गेल। कहलन महर्षि जाके मेहरी से पूछा, कहलन महर्षि जाके मेहरी से पूछा, पापवा में हिस्सा तो लेथुन उ पूछा, कहलन कि काहे उदास तू भेला। इतना सुन के रत्नाकर उदास हो जाते हैं तो महर्षि बोलते हैं, कहलन कि काहे उदास तू भेला, अब हमरा भी माल है से पहले तू लेला। सोचे रत्नाकर अब तो पड़ गेली फेर में, सोचे रत्नाकर अब तो पड़ गेली फेर में, मेहरी तो ले थी सा पाप के ही ढेर में। कहलन कि सुना बाबा यहीं पर तू रहिया, कहलक कि सुना बाबा यहीं पर तू रहिया, आवा ही वो पूछ ले तू भाग मत जाइया, रख ले ही सब परिवार के ख्याल हो, रख ले ही सब परिवार के ख्याल हो, काहे न ले थी सब पाप के हे माल हो। कहलन जाके पूछा बाबू बात हमर माना, कहलन जाके पूछा बाबू बात हमर माना, और भागे के हो साक्त पेड़वा में बान्हा। नारद के रत्नाकर पेड़वा में बांध देलक कस के, और जाके घरवा में मेहरी से कहलत कपास के। पत्नी से रत्नाकर कहते हैं, पत्नी क्या जवाब देती है चार पंक्ति में निवेदन करता हूँ, आप लोग गौर करें। पपवा में हिस्सा जरा तुहू हमर लेबही, पपवा में हिस्सा जरा तुहू हमर लेबही, कि बैठ के खाली कमाल है मर खैमी। रत्नाकर के मेहरी गरम होल कस के, रत्नाकर के मेहरी गरम होल कस के, कैसन हम लेबो हिस्सा कहलक डपट के, हम ही का कहलियू हल करे काम पाप के, बैठ के खिलाबी थी पूछी न माए बाप के, बैठ के खिलाबी थी पूछी न माए बाप के, ब्याह करके ले ले हैं जैसे तू खिलाओ, ब्याह करके ले ले हैं जैसे तू खिलाओ, हम का कहलियो हल लुटिए के लाओ। डाकू रत्नाकर गेल पास अपन बाप के, कहलक कि बाजी हो लेभी हिस्सा पाप के। डाकू रत्नाकर गेल पास अपन बाप के, कहलक कि बाजी हो लेभी हिस्सा पाप के। तो उनके पिताजी क्या बोलते हैं वो चार पंक्तियों में निवेदन करता हूँ। पाल पोस के बेटा तोरा कैली है खाड़ा, पाल पोस के बेटा तोरा कैली है खाड़ा, का लुटिए के खिलावे लगी कैलू हल बड़ा, बड़ी दुख सह के तोरा पढ़ैली हल, बड़ी दुख सह के तोरा पढ़ैली हल, का लुटिए के खिलावे लगा खाड़ा हम कैली हल। हम न लेबू बेटा भागी तोर पाप के, हम न लेबू बेटा भागी तोर पाप के, जहाँ से भी लाओ तू खिलाओ अपन बाप के। फिर रत्नाकर गेल पास अपन माए के, फिर रत्नाकर गेल पास अपन माए के, कहलक कि मैया गे लेमी भागी पाप के। उनके माता क्या बोलते हैं, स्वागत है चार पंक्ति में। फिर रत्नाकर गेल पास अपन माए के, कहलक कि मैया गे लेमी भागी पाप के, 9 महीना बेटा ग्रहवा में रखलियो हल, 9 महीना बेटा ग्रहवा में रखलियो हल, का लुटिया क्या खियावे लगी दुख हम सहालियो हल। दूधवा के करज बेटा जैसे पुराओ, दूधवा के करज बेटा जैसे पुराओ, लेबो न भागी पाप के जैसे तू खिलाओ। रोबित रत्नाकर फिर नारद जी भी आयलन, रोबित रत्नाकर फिर नारद जी भी अयलन और खड़े खड़े गोड़वा नारद जी के धैलन। माफ़ कर बाबा हमरा कैली जे पाप है, माफ़ कर बाबा जे कैली है पाप के, बतावा उपाय कोई नाम करी जाप के। छोड़ा कुकर्म अब साथे हमर चला और सतगुरुदेव के ध्यान तू धरा। कहेला भगलुआ कवि, कहेला भगलुआ कवि रखा राम के ख्याल हो, रही जैतो सब रखल यही तोहर माल हो। धन्यवाद। वीडियो पसंद पड़े तो लाइक करें और चैनल में नए हैं तो सब्सक्राइब करें। धन्यवाद। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.